यल नेपाल भाषा सहजकर्ताया ग्वसालय् अष्टमाया स्मृति प्रतिष्ठानया ग्वाहालिं नेपाल भाषा पाठ वाचन लिसें अष्टमाया बाबुकाजी सिरपाः लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। सहजकर्ताया कजि पवित्र कुमार महर्जनया कजिसुइ शनिबाः जूगु ज्याझ्वलय् ब्वमितय्सं थःथःगु रचना पाठ याःगु खः। नेपाल भाषा पाठ वाचनया लःल्हायेत्यनागु जुल। थुगु पाठ जूगु रचनापाखें उत्कृष्ट ल्ययाः अष्टमाया बाबुकाजी सिरपाः लःल्हाःगु खः। सम्झना श्रेष्ठ, एन्जिला राई, संयोग राई, संयोग राई, एलिना स्याङकाङ, एलिना स्याङकाङ, अंशु महतो, शहजादिन खातुन, राजीव यादव, स्मृति बुढा, कृष्ण जयसवाल, युमिना रुम्बा। ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया प्रवक्ता लिसें वडा ल्याः 9 या अध्यक्ष राजु महर्जन, निर्णायकया भूमिका म्हितादीम्ह भाषाविद् विष्णु चित्रकार लिसें मेम्ह निर्णायक नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानया प्राज्ञ अगिब नेपाली, नेपाल भाषा केन्द्र विभागया पूर्व प्रमुख तुलसीलाल सिंह, अष्टमाया फाउन्डेसनया दुजः बाबुराजा महर्जन, नेवाः देय् दबूपाखें शरण गोपाल डंगोल लगायतं नेपाल भाषा शिक्षाया विषयलय् थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। रविना महर्जन सेनामी जूसा ब्वनादी खः पिंकी कुमारी राम। ज्याझ्वलय् झायादीपिं सकसित।